अरे छोड़ के गईलू जहिया से जिंदगी हमार तंग बा। हमार भाई हमरा रोज दे ना, जौन रोज दे ऊ पसंद बा। अरे हमारा से जे दुश्मनी करी वो अपना जान से जाई। भले कर बहिन के तो दुआर पे 100 नंबर आई आई बाकी मारत मारत खाल खींचा जाई। देखो तनी कौन दी कोर्ट में गवाही, एरिया में हमहू मचा देम तबाही। करे जा वैलेंटाइन डे आवता, 7 फरवरी के रोज देम, 9 फरवरी के चॉकलेट देम, आज 14 के ले जाके ओयो में घोप देम। घोप घोप। करे जा तोरा जोरे जिंदगी हमारा अच्छा टिकता, बस असही कुछ दिन टिक जाए दे ना, हम तारा जरे ना रहम। ओ तो धोखा देबे तो ठीक बा दे दी है, बाकी तोर बहिन चोदो ठंडावा बीत जाए दे। एगो गाना हम अपना पुरनकी मलिया के डेडिकेट करे के चाहतानी, तो उ गाना बा तू रंडी तोर माई रंडी, सुननी हम बड़की भौजाई रंडी। अगर जमाना खराब बा तो हम कहाँ शरीफ बनी। तू तो छोड़ के चल गईलू दोसरा के चक्कर में, बाकी है लइका आजो बर्बाद बा तार भूसड़ा के चक्कर में। तू रह में नीचे, हम रहबो ऊपर, हमार उरे रंडी के चोदला चल जेबे भीतर। अरे कतना लोग बाकी बा आ कतना लोग खा गईली, अब तू अपन जवानी पतना घमंड मत करे जा। तारा लेखा पापा के पोरी ना जाने कतना लोग रहरी में पिला गईली। भाई अम्मा प्यार में मिलल धोखा, अच्छा तो जिंदगी में उदासी छा गई। सोचनी की फांसी लगा के जान दे दी, फिर सामने से अगर माई तो महावीरवा वाली आ गई। मांगो तेरा बहिन करे जा रत रत भलाई कौन से बतियाव ताड़ू, आ जिला में तबाही मार ताड़ू, आ राते हम फोन कर देनी तो भाई से कह देलू। तारा बहिनी का 14 गान में गुदा ना देवाल में ढाई मार ताड़ू। नाम लेके बदनाम तो ना करे, लेकिन दिल से खेल के ठीक ना कैलू करे जा। कुछ न कहे हम एक आगे